कौन पढ़िबा परिवार विषय परिवार जानिछो परिवार माने कि बापा माँ भाई भौणी काका खुड़ी पिसी बाबा जेजेमा से मन तो छोट परिवार बड़ परिवार जानिछो एई देखो छोटो ए क्या एटा की बाबा जो की हो एटा की बाबा एटा एटा भाई एटा एटा जेजेमा एटा बापा माँ भाई भौणी थे माने एमानकु होला बापा माँ भाई भौणी हेछंती एमानकु की कोहंती छोटे परिवार होला एने छोटे परिवार कम लोक हेछंती कम लोक जोठी होवे सेमानकु की कोहंती छोटे परिवार बापा माँ भाई भौणी हेछो सेमानकु की कोहंती छोटे परिवार होला बड़ परिवार कोठी कोहंती जेजे बापा जेजे माँ बापा माँ काका खुड़ी पिसी भाई भौणी थे से की कोहंती बड़ परिवार हैला हां एमानकु कोहंती कि बड़ परिवार ए होची छोट परिवार हैला कोन हेछंती आगे